20 रुपया म 2 किलो, मोरो करा ले ला, मोर दाई करा तको ले ला। 20 रुपया म 2 किलो, मोरो करा ले ला, मोर दाई करा ले ला। ले ला, ले ला, मजा नइ आही, पसंद नइ आही, त पइसा वापस ले ला। 40 रुपया ले ले, मोला दे दे, मोर ददा ला देवा दे। 40 रुपया ले ले, मोला दे दे, मोर ददा ला देवा दे। माल अच्छा होही त 40 रुपया देबो, चार बार लेबो। 40 रुपया देबो, चार बार लेबो। रोगहा कुकुर हरामी, ए का कहत हस? मोला दे, मोर ददा ला दे, 40 रुपया देबो। का मांगत हस मोर मेर? या, त तैं का देवत हस तेन ला त मोला बता, बा तहूँ त कहत हस, 20 रुपया म 2 किलो, मोरो करा ले ले, मोर दाई करा ले ले, अइसे कहिके। तैं का देवत हस? किरहा नइ तो, तैं का कहत हस अउ का बोलत हस तेन ला त पहिली बता। त तहीं का बोलत हस तेन ला त पहिली मोला बता। मैं ह तो साग भाजी बेचत हंव तेन ला कहत हंव रे, रोगहा नइ तो। 20 रुपया म 2 किलो, मोर ला ले लो, मोर दाई के ले लो, अइसे कहिके। अरे, त महूँ तो लेहूँ कहत हंव। बोल ना, तैं का देवत हस 20 रुपया म 2 किलो, तहूँ दे दे, महूँ देवत हंव। अरे ओ कुकुर गतर के, मैं रमकेरिया बेचत हंव 20 रुपया म 2 किलो। ओती देख, मुरई बेचत हे मोर दाई ह 20 रुपया किलो म 2 किलो। तेखर सेती चिल्लात हंव 20 रुपया म 2 किलो, समझे रे रोगहा गतर के। अरे मोर गोलैंदा भांटा, तैं नी समझत हस। महूँ त कहत हंव 40 रुपया ले ले, मोला दे दे, मोर ददा ला देवा दे। मोर ददा तोर दाई करा जाके लिही। का कहे रे रोगहा? अरे मुरई कहत हंव वो, मैं तोर करा लुहूँ रमकेरिया। एक एक घांव लेबो, माल कहूँ पसंद आगे, अच्छा लगही त घेरी भेरी आके लेबो भई। ए का तोर तो चिरा गे हो, दिखत हवय। का कहे रे? पइसा धरे हस कनिहा म, पाकिट म, तेन ह चिरा गे तोर थैली ह, देख ओदे गिरत हे पइसा, दिखत हे, गिर जाही हिसाब से वो, अइसे कहत हंव। चल चल चुपचाप निकल एमे ले, दिखही तभे त बिकही। का हो? अरे मोर कहे के मतलब हे, दिखही पइसा तभे तो बिकही। सब देखही पइसा ला, तेखरे जादा बेचावत हे, अइसे कहिके सब झन लेही। पूरा हाथों हाथ बिक जाही जाने। पूरा हाथों हाथ बिक जाही? त कइसे? चल ठीक हे, त तैं एक काम कर, मोर ला ले ले, मोर ददा के ला तको ले ले। फेर का कहे रे, का? मोर ददा के भांटा कहत हंव, गोलैंदा भांटा, अउ मोर के ला ले ले कहत हंव। अरे कुकुर, अभी तो तैं लेहूँ कहत रहेस, अब कइसे बेचे ल धर लेस? का बेचहूँ कहत हस? कहाँ हे तोर ददा के भांटा अउ कहाँ हे तोर केरा? अरे अभी तो मैं ऑर्डर ले बर आए हंव, माल काली घर पहुँचा के देबो। पहिली पूछ तो ले तोर दाई करा मोर ददा के भांटा लेही कि नहीं। अउ तैं बता, तैं लेबे कि नहीं मोर केरा ला? कहूँ काली मैं सामान लेके आ परेंव, कहूँ तैं नइ लेस त कल मोर कट जही। अरे किरहा नइ तो, हमन खुद साग भाजी बेचत हन, अउ तहीं ह हमन ला बेचे बर आए हस। अरे तुमन बेचत ह तेन तुंहर करा हे, हमन बेचत हन तेन तुंहर करा नइ हे। तेखर सेती कहत हंव, तुमन हमन ला दे दव, हमन तुमन ला दे देथन। एमा का रखे हे? अरे लगथे तुंहरे कस लेवइया आही ना, ते साग भाजी बेचे ला ना बंद करे ल पड़ही। तुमन ला तुंहर सामान बेचना हे त अउ कोनो डहार जाव। हमर मन के धंधा खराब करे बर आए हस। चल भाग, रोगहा नइ तो। चल ठीक हे, तैं अपन सामान एती बर बेच, हमन अपन सामान एती जाके बेच लेबो। हाँ, हाँ, चल जा ओती रेंग, मुख लटार तोर।